बड़े चेहरे हैं, उनकी तलाश करने जा रहे हैं। आखिर वो कौन से ऐसे चूहे हैं जिन्होंने 8 करोड़ रुपये का किसानों का धान हजम कर दिया है और उनका नामो निशान भी पता नहीं चल रहा है। तो आइए मेरे साथ, हम लोग ढूंढते हैं कहाँ गए ये चूहे। भाई, तुमन देखे हो चूहे? तो देखे हो चूहा? तुमन देखे हो जी चूहा? अविनाश? आओ। दाऊ जी, तैं देखे आज? चलो ढूंढबो। हाँ, हाँ। यहाँ दिखत हे, हवे नहीं हवे? यहाँ नहीं है। चलो, चलो, सुनील। जी भैया। जरा देखो जी, कहाँ ये चूहा, चूहा? ओए, मुसुआ, मुसुआ, छत्तीसगढ़ ताके मुसुआ। कहाँ है मुसुआ, मुसुआ? कहाँ, कहाँ हवे मुसुआ जी? ए, यहाँ दिखत हे। आओ, आओ, आओ। चलो, चलो, यहाँ तो नहीं हवे। तुमन देखे हो मुसुआ? नहीं देखे हस? कई ठन देखे हस? कहाँ है मुसुआ? मिल गए, मिल गए। चलो, चलो। ओए, कहाँ है मुसुआ जी? ओए। चलो, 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 चलो। हाँ, यहाँ देखो जी। हाँ, हाँ। ये बोरे का पाछू मा। कहाँ हवे मुसुआ? हैं? हाँ, चले गए? अच्छा, अच्छा, रात के आथे? 8 करोड़ रुपया के हजम कर गए जी मुसुआ। हैं? हैं? क्या देखे इसका?